जय सेवालाल, तम देख रहे सेवा टीवी गोर बंजारा, म तमार जाधव सीनू नायक। आजेर ताजा खबर। घणे मनक्या भवानेडे सेवालाल महाराजेर दीक्षा कनाती करन केताणा फोन करेच। ये मिना 17 तारीखेती आवजो क मिना 7 तारीखे लगा 21 दाड़ेर दीक्षा रच। तो ये दीक्षान बंजारा काशी पौरा देवीती शेखर महाराज आताणी नारसिंगी कन आताणीन दीक्षा घालेवाळो छ। तो ये दीक्षा घालेवाळे मनक्या आपणा भाई भक्त लोग तम सेवेन दीक्षा घालनो। तो ये दीक्षार कपड़ा काई करन कतो रातड़ो झिगला अन धोळ धोती, धोळ पैंट अन कळेमा दस्ती जकोण रातड़ दस्ती केर वात। तो ये दीक्षा घालेवाळे भक्त लोगुन सूचना काई करन कतो तम 17 तारीखेर दीक्षा घाल लेणु, हनुच 11 दाड़ेर घालेवाळे मनक्या जकोण 27 तारीखेर केर वात। तो ई दीक्षा छ, तम सेवेन दीक्षा घालनो, दीक्षा घालताणीन पौरागडेर माई दसऱ्यार पांच माळेर पूजा करच केर वात। ललित पंचमी, ललित पंचमीर दाड़ जकोण दीक्षा निकलच। तो ये दीक्षा घाल लेताणी घणे मनक्या पौरा देवीन जावच, अन थोड़सेक मनक्या जकोण आता उंदुर उंदुर मलकेमा गुडी छ जता अत भी काढच। पण इन पौरागडेम काढ जत्रा, ये कतो वत आपण काशी काय तो वत काढणं कोनी केताणी मारा सूचना छ। तो ये घणो मोटो दीक्षा करन केताणी रामराव महाराज केगो छ। येर साथ साथ तो ये दीक्षान जकोण एवढी आपणा विठ्ठल महाराज तमने सेन मालम हेणो संगारेड्डीरो। तो विठ्ठल महाराज दीक्षा एवढी लाय केर वात संगारेड्डी साम। तो संगारेड्डी साम दीक्षा गुरु विठ्ठल महाराज करन केताणी कच। हनुच महबूब नगरे साम जकोण भुजू महाराजेन दीक्षा गुरु करन केताणी कच केर वात। भुजू महाराज भी 16 तारीखेर दीक्षा घालारो छ। वायलागड्डा तांडा पेद्दाद्रेला चिन्ना रेवल्ली कन जडसरला ढेंसी केर वात। पण इन नारसिंगी कन मात्रम शेखर महाराज आरो छ, शेखर महाराजेर हातेती तम कतरा मनक्या दीक्षा लोचो को तमनेनच मालम। ये दीक्षा तम सेवेन सक्सेस करनो। तो येर साथो साथ बंजारा काशी पौरा देवीर माई जकोण वत घणो मोटो कार्यक्रम चालेवाळो छ, ये मिना 26 तारीखेर दाड़ा। वत मोदी सर भी आयेवाळो छ केर वात। मोदी सरेर हातेती रामराव महाराजेर वत पूजा कार्यक्रम हनुच एक भारी मीटिंग हेवाळो छ। तो रामराव महाराज मोदी सरेन एकणा को तो हमारा काशीन आणु करन केताणीन, पौरागडेन आणु करन केताणीन। तो रामराव बापू केगो पण म आऊचु, कुई आऊचु करन केताणी केगो, जूच अब सवार आरी जकोणीन 26 तारीखेर मात्रम पौरागडेर माई मोदीजी आरोच केर वात। तो मोदीजी तम सेवेन भेट हेणो करन कतो, भेट करन कतो आपणेन face to face काई भळे नी पड़ी। जस्ट आपण काई अतरा घणमेती आपण देखणो अन वो काई काई वाते कच को। हनुज पौरागडेर माई आज बंजारा काशीन एक भारी, काई करन कतो घणो कतो घणो आचो डेवलपमेंट कररे छ। रामराव महाराजेर मंदिर भी जरा काम शुरुआत हेगो, जरा समोरच भान नाके छ। सेवालाल महाराजेर गुडी भी आध हेगी छ। वत तम सेवेन पौरागडेन आताणीन वत ई करणो करन केताणीन मार भी मनवी छ। अजी थोड़सेक मनक्या काई करच करन कतो अब नेक्स्ट कुई दसरान जारे छ, काई जना देखलो तो हे जाच करन केताणी। अब 26 तारीखेर मात्रम पौरागडेती संदेश की मन शेखर महाराज फोन कीधो तो आपणे गोरमाटीर सेवेन आणु करन केताणीन। अब तम सेवेन आताणीन वत हाजर हेणु करन केताणीन मार भी मनवी छ। तो येर साथ साथ देखो अब अजी ताजा ताजा खबर देखो तो काई करन कतो, कतो जत से तीज किदे, त्योहार किदे, तीजे हेगी, शीतला हेगी, से हेगी। अब नेक्स्ट काई करन कतो, तीज भी हेगी, अजी काई राखी पौर्णमी हेगी। राखी पौर्णमी से राखी तो भांदे जको तमने सेन मालम छ तमार भेनेनु। तो मन भी भांदे ते, तम वीडियो से यूट्यूब यान दिटे हणो। हनुच मार भी बर्थडे हेगी, हमार सेर घरे आळेर से दादा ऑगस्ट मा पैदा हेते, मारी मिशन घाले तो जरा टाइम मळी कोनी, कसेन करन कतो मन भी एक्सीडेंट हेगी ती। काई करन कतो अजी असल इंटरेस्ट भी आरी कोनी केर वात, मारे न्यूज घालनु करन कतो। वेती काई फायदो छेनी। पण थोड़सेक मनक्यान जरा ये दीक्षार बारीमा, एर ओर बारीमा से मालम करनु करन कतो, जरा काल भी न्यूज घालो, आज भी घालो छु केर वात। देखो, देखताणी तम सेवेन शेयर करो, शेयर करताणीन सेन मालम करो। दीक्षा घरे घरे दीक्षा घालनु करन केताणी रामराव महाराज केगो तो बापूर सपनो सासो करा। हनुच येर साथ साथ वजी ताजा ताजा खबर देखो तो काई करन कतो हैदराबादेर माई हाइड्रा, तो ये हाइड्रा नामेती मात्रम घणे कतो घणे मोटी मोटी बिल्डिंगे, 10-15 अंतस्तुलु, एक 20 अंतरेर बिल्डिंग भी पटका नाकरे छ केर वात। अजी 30-40 अंतरेर भी बिल्डिंग पटकायेवाळ छ त्वरलो। ओन तो डायरेक्ट बाम घालनच पटकामा करन केतानी केरेच। तो रंगनाथ सार मात्रम इदे डिसीजन लिदोच। एर साथोसाथ ओन सहकरिंचरो छ कुण, तेलंगाणारो मुख्यमंत्री रेवंत रेड्डी केर वात। अब प्रजापालना नूना करन केतानी से केते, प्रेजेंट मात्रम इदे अनु अब ये हेड्रार नामेती से घरे मरे, से गोरगरीबेर घरे भी कुला नाकरे जेती पब्लिक से परेशानीर माई छ केर वात। वजे काई छ करन कतो ये हेड्रा का जो ना ठावर दितवार ये 2 दाड़ा कुला रेच केर वात, बाकीर दाड़ा नॉर्मल गाच। तो ये 2 दाड़ कसेन करन कतो कोटेती कुणसी भी आर्डर नाही लावजू, काई भी से बंद रच काई तो अजी केनी नॉर्मल जनालून भी केनी इब्बंदी नाही वजू, तरा ये 2 दाड़ ई करेच। मूसी नदी, हैदराबादेर मा मूसी नदी छ। तो ये मूसी नदीर परिवाहक प्रांतालु, वो मूसी नदी कनेन जो घर बांधलेतानी ना रेरे जको मनक्या उंदेन मात्रम से खाली करो करन केतानी केरेच। अब अडेर मूसी कनेन बड़ी बड़ी बिल्डिंग बांध मेले, वोई भी कुला आळच। सवार ठावरे दाड़ मात्रम ये मूसी नदी कनेन से बिल्डिंग पटकायवाळ छ केर वात। वजे काई करन कतो ये तळायर माई फातिमा कॉलेज करन, फातिमा KG to PG करन केतानी ओवैसी बंधा मेलो तो, तो ओन भी नोटिस गीच क तम जल्दी से जल्दी खाली करनू। वो काई केरच करन कतो छिचाबरूर पढ़ाई पाड़े जाच करन कतो। मोत्तानिकी सेन आचो पढ़ाणो करन केतानी ढेर स्टडी सारू भारी बिल्डिंग बांधे, छे छे करन कतो 10-12 अंतस्तुलेर बिल्डिंग छ केर वात वो। तळायर माई वो मैप देखो तो मालूम वेरीच, मोत्तम तळायना आधो तळाव कब्जा करना केजू दिकारेच केर वात। तो वो कॉलेजेन कुलाणू जेर पछत दुसरी वडी कुलाणू करन केतानी ना हनु केरेच, एवढी मलमपेटा करन केतानी हैदराबादेम तमने सेन मालम वेणो। मलमपेटा, बोरमपेटा ये एरिया मा एक तळाव छ। वो तळाव कनेन भी बांध मेले जेन काल गीजो कोण ठावरे दाड़ा पटका नाकेच केर वात। हनुज मादापुरे साम, वडी hi tech city साम, जी घणे तळाव कनेन जो कोण ना से बिल्डिंग पटका नाकरेच। तो अजी ये काई केरेच करन नॉर्मल जनालु। उंदर मंडलेम काई, उंदर डिस्ट्रिक्टेर माई, दुसरे दुसरे जिल्ला छ नी, तो जिल्ला उंदे भी, हमार भी जिल्ला मा आतानी ना से ये हाइड्रा लाणो जरा वो कब्जा कर मेले जो कोण बड़ा दारुल रच नी से, मतलब पिसावाळा करोड़पति। ये जो कतो जत पिसाती कब्जा कर ले नूना करन केतानी ना, जरा से ये किदे जो कोण ना, तो इदे हनु हेरी। तो ये हाइड्रा डिस्टर्ब करे सारू, अजे काई डिस्टर्बेंस करन कतो, अब बीआरएस वाळा जो कोण ना कांग्रेसिया भळगे। तो ये कांग्रेसिया भळगे जो कोण उंदर आस्तुले सारू के, आस्तुल बचाए सारू के, काई को मोत्तानिकी भळगे, तो को उंदुन सस्पेंड करनू, अब बाई इलेक्शन घालनू करन केतानी ना हाईकोर्टेम पिटिशन घाल मेलेच, काई काई करच काई नको मालम छेनी, तो देखते रेणू। तो कौशिक रेड्डी करन केतानी तमने सेन मालम वेणो। तो ये कौशिक काई केरोच करन कतो अरकेपुडी गांधी, अरकेपुडी गांधी पर जरा फायर हेरो, एकेन एक घण कतो घण हलचल चालेच, अजी काई काई चालेच काई नको मालम छेनी। एकड़ी ती देखो तो बीआरएस वाळे ना, कौशिक रेड्डी करन कतो ई किमेर दिमाग खराब कररोच करन केतानी ना, सेर मातो पकड़ लेरेच केर वात, तरा सेर मातो दुखे लागो येर वडी ती। दिमाग खराब वेगो हनु करन केतानी ना, थोड़से मनक्या केरेच केर वात, बीआरएस वाळ छ जो कोण ना। अजी कौशिक रेड्डी काई वात किदोच करन कतो, अब पार्टी चेंज येते केर वात। ये बीआरएस मा जीततानी ना कांग्रेसिया भळगे। तो ये छ जो कोण ना 10 एमएलए, 10 काई वो ती ज्यादा ओवर पर केर वात। तो ये 10 मनक्या जो कोण ना तम इदे साड़ी अनि इदे बंगड़ी, हनु साड़ी बंगड़ी पेरलेतानी ना भार डगरे हिंडो, भार निकलो तम हनु हनु कजू, साड़ी बंगड़ी गुरिंची वात किदोच कौशिक रेड्डी। एर गुरिंची भी घण डिस्कस चालरीच, से मातो खराब वेरीच केर वात, ये तेलंगाणार माई, अजी काई काई होच को मालम छेनी। तो वो एमएलए उंदेन काई सस्पेंड करच का काई कजू कोण ना देखतेच रेणू। पछ येतीनांग तो बीआरएस गवर्नमेंट हेती जना कांग्रेस वाळे का, अजी दुसरी दुसरी पार्टी वाळे, से पार्टी वाळे जो कोण ना बीआरएस भेळी देते। भेळी देते जना, जना भी ये कांग्रेस वाळे दुसरी पार्टी वाळे हनु काई लड़ाई मारे कोनी नी। पण अब जो कोण ना ये बीआरएस वाळे कांग्रेस भळगे करन कतो, इदे हनु लड़ाई मारेच। तमने एक न्यायम अन हमने एक न्यायम काई कजू, हनु भी वाते करेच केर वात, भर पब्लिकेर माई। तो ये वर्ष मा जरा पाणी समोरच पडोच, परवा छेनी। दादापू मोटे मोटे तळाव से भरा गेच केर वात। एवढी निजाम सागर सरी काई, एवढी पोचमपाडेर श्रीराम सागर काई, नागार्जुन सागर काई, श्रीशैलम डैम फुल भरागो। अजी विजयवाडार माई मात्रम मसु घरे डूबगे। विजयवाडा आपण खम्मम तेलंगाणार माई। तो एक खम्ममेर माई एक साइंटिस्ट, एक छोरी केर वात, बापन बेटी दोई मरगे केर वात। तो वत आपण तेलंगाणा सीएम रेवंत रेड्डी सर भी जातानी आये केर वात। वत भी जान निवाळुलु अर्पिंचन आये। तो आपण गोरमाटी जातेर गुरिंची जरा ढैंग करेर कोशिश करोच रेवंत रेड्डी। पण इना आपण गोरमाटीवाळेन एक मिनिस्टर देणु कन केताणी केरेच। तो आपणे मिनिस्टर एक छेनी, एक मिनिस्टर रो करन कतो जरा समोर रच करन केताणी ना, हनुच जी आपणे गोरमाटीर से न्यायम जरगच करन केताणी भी केरेच केर वात। तो एथ शेड्यूलेम घालणु करन केताणी ना, गोरबोलीन वही गुरिंची भी लढाई माररेच। तो ये असे चालरेच, पण अब काई करिया, देशे घालणु करन कतो आपणे ढेर लार केरी सपोर्ट छे जे सारू जरा ज्यादा न्यूज घालरो कोनी। तो तम हनुच देखते रो सेवन टीवी गोर बंजारा, देखताणी ना सपोर्ट करनु करन केतो हुयो, म तमार जाधव सीनू नायक। जय सेवालाल।